ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱛᱟᱞᱢᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱡᱚᱱ ᱩᱯᱭᱳᱜᱤ ᱭᱳᱡᱽᱱᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱚᱜᱟᱛ ᱮ ᱮᱢ ᱠᱮᱫᱟ ᱠᱚ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱣᱲᱟ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜ ᱱᱚᱣᱟ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱞᱣᱮ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱠᱷᱚᱱ ᱠᱚᱨᱟᱣ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱱᱚᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱢᱳᱫᱤ ᱵᱷᱟᱨᱪᱩᱣᱟᱞ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱢᱤᱫ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚ ᱜᱚᱴᱟᱝ ᱱᱟᱣᱟ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱴᱨᱮᱱ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜ ᱮ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱥᱟᱲᱦᱮᱫ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱᱤᱡ ᱨᱟᱡᱽᱡᱚᱯᱟᱞ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱩᱱᱢᱟᱱ ᱦᱚᱲ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱮᱞᱣᱮ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱨᱮ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥ ᱴᱨᱮᱱ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱᱤᱡ ᱨᱟᱡᱽᱡᱚᱯᱟᱞ ᱥᱤ.ᱯᱤ. ᱨᱟᱫᱷᱟᱠᱨᱤᱥᱱᱚᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱟᱜᱟᱢ ᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱩᱭᱱᱟ ᱟᱨ ᱜᱚᱴᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱜᱮ ᱱᱤᱛ ᱱᱟᱯᱟᱭ ᱱᱟᱯᱟᱭ ᱯᱚᱨᱛᱚᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱚᱸ ᱦᱩᱭ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮᱜᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱦᱚᱨ ᱥᱮᱫ ᱞᱟᱦᱟ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ It is a historical day as far as the Indian Railway is concerned. We are moving towards faster trains and with the indigenous technology. That is the greatest achievement of us today. We want India to move. So, railway is also moving. Today, we Jharkhand people are very, very happy that we got our second Vande Bharat train in such a short span of 2 months. And we got our Ranchi railway station to get it expand with all infrastructure. That is also going on. After that work is getting completed, Ranchi railway station will be one of the best in the country with all international standards. That is what we all are very happy about it. And India is moving forward because of the visionary leaders, Modi ji's efforts. We all are very proud of it. We want development. We want to the country to move forward further. We have already achieved the fifth largest economical power in the world. And after G20, before G20, Modi ji was the visionary leader of India. ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮ ᱨᱮᱞᱣᱮ ᱨᱮᱱ ᱟᱹᱢᱟᱹᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱫᱟᱢᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱩᱭᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱱᱟᱣᱟ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱚᱠᱤᱭᱩᱯᱮᱥᱤ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱯᱷᱩᱞ ᱚᱠᱤᱭᱩᱯᱮᱥᱤ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮ ᱭᱟᱛᱨᱤ ᱠᱚ ᱫᱮᱡᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱷᱟᱲᱟ ᱮᱢ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ मिनट थोड़ा सा रुक जाया जाए। वंदे भारत भारतवर्ष की इस समय की सबसे प्रतिष्ठित ट्रेन है और इसका जो फेयर है, यूनिफॉर्मली जितने भी वंदे भारत चल रही हैं, उसमें रखा गया है। फिर भी एक इसमें ये है कि अगर कुछ सीटें खाली रहती हैं, एक बोर्ड ने एक अधिनियम लागू किया है कि अगर उसकी ऑक्यूपेंसी कुछ परसेंटेज से कम होगी, तो उसमें रेलवे जो है, उसमें रियायत दे सकती है। तो अभी जस्ट शुरू हुई है, अब इसकी पॉपुलैरिटी हम लोग देखते हैं। अगर पूरी फुल ऑक्यूपेंसी से जा रही है, इसका मतलब लोगों में वो पेइंग कैपेसिटी है। अगर ऑक्यूपेंसी नहीं है, तो उसमें जो है, जोनल लेवल पे कुछ रियायत दी गई है, जिसमें हम लोग उसमें रिबेट दे सकते हैं। शताब्दी सर, की जो फेयर है, उसी के हिसाब से लोग कह रहे हैं कि पटना रांची जो वंदे भारत चल रही है, वो 70% से ज़्यादा ऑक्यूपेंसी नहीं है। मेंटेनेंस की प्रॉब्लम आ रही है, एसी बंद कर देते हैं। खुद मैंने 4 दिन पहले 139 पे कंप्लेन करके एसी चलवाया है, आगे चल करके। खैर। नहीं, ठीक है, अभी तो फेयर की वजह से भी काफी लोग कह रहे हैं कि नहीं, नहीं, जैसे मैंने बतलाया कि एक ऑक्यूपेंसी से बिलो अगर ट्रेन की पॉपुलैरिटी है, तो उसमें कुछ रिबेट दिया जा सकता है। ये भारत मंत्रालय ने ऑलरेडी अधिसूचना जारी की गई है, तो उसमें मैं देख लूँगा। जो आपने बतलाया कि जो रांची पटना वंदे भारत की ऑक्यूपेंसी 70% से, हो सकता है किसी एक दिन 70% हो, लेकिन वो भी काफ़ी पॉपुलर ट्रेन है। और अगर कुछ मेंटेनेंस की जो भी कमियां रहती हैं और रेल मदद या 139 में जो भी कंप्लेंट होता है, उसको हम लोग तुरंत उसका संज्ञान लेकर उसको रिपेयर कराते हैं। ठीक, thank you. ᱱᱚᱣᱟ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟᱭ ᱨᱟᱡᱽᱡᱚᱥᱚᱵᱷᱟ ᱥᱟᱝᱥᱚᱫ ᱢᱚᱦᱩᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ᱾ ᱩᱱᱤ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱥᱚᱵ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮ ᱚᱱᱠᱟᱱ ᱴᱨᱮᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱫᱷᱮᱭᱟᱱ ᱫᱚᱦᱚ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱵᱚᱥᱛᱟ ᱱᱤᱛ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱚᱱᱠᱟᱱ ᱨᱮᱞᱣᱮ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱠᱚ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱸ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱟ ᱠᱚᱨᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚᱨᱮ ᱱᱤᱛ ᱱᱟᱯᱟᱭ ᱩᱛᱱᱟᱹᱣᱟᱱ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱵᱟᱝ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱭᱚᱢ ᱜᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱦᱟᱭ ᱥᱯᱤᱰ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱦᱟᱭᱴᱮᱠ ᱴᱨᱮᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱠᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱢᱟᱦᱩᱣᱟ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱸ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱟᱣᱟ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱴᱨᱮᱱ ᱱᱤᱛ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱫᱚᱥᱟᱨ ᱴᱨᱮᱱ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱩᱰᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱮᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱟᱡ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ देखिए, बजट का एक बहुत बड़ा हिस्सा वो दिखावे में चला जा रहा है। अगर बजट को डिस्ट्रीब्यूट कर दिया जाए इक्वली, सबसे पहले जो रेलवे प्लेटफॉर्म्स अभी बहुत उपेक्षित हैं, टूटे फूटे हैं, जर्जर हैं, असुरक्षित हैं, उनमें पहले लगाना चाहिए। फिर जो रेल टूटे हुए हैं थोड़ा ग्रामीण इलाके का, या फिर बहुत सारे लोकल ट्रेन भी है, या जैसे भी ट्रेन, उनको सुधारना चाहिए। और उसके बाद अगर हम हाई फाई ट्रेन बनाएं तो वो शायद जनता को ज़्यादा पसंद आए, क्योंकि एक तरफ किराया तो बहुत बड़ी बात है कि किराया इतनी अधिक है, ये अपर क्लास के लिए हो गया। अपर क्लास तो ऐसे भी फ्लाइट में सफ़र करती है, तो इसीलिए वंदे भारत में जो सीट्स खाली हैं, जो सरकार को नुकसान हो रहा है, उसकी वजह ये है कि जो इतनी किराया देगा वो हवाई जहाज में नहीं चला जाएगा। तो ये हम लोग चाहेंगे कि एक बार उन ट्रेनों के बारे में भी सोचा जाए जिनकी हालत बहुत जर्जर है, जिसमें ज़्यादा से ज़्यादा संख्या में, हाँ, कम किराए की वजह से लोग उन्हीं ट्रेनों पे, अभी भी आप देखिएगा कि हावड़ा के लिए जो ट्रेनें चलती हैं जिसमें किराया कम है, उसी में भीड़ उमड़ेगी। और उनकी स्थिति को सुधारना भी बहुत ज़रूरी है, ना कि सिर्फ हम फोकस करें हाई फाई और टेक्नोलॉजी पर, तो तब हमें और ज़्यादा खुशी होगी। वैसे स्वागत है, जो भी नया होता है उसका हम स्वागत करते हैं और शुभकामना देते हैं। ट्रेन है, आम लोगों के लिए कम, मतलब, सुलभ हो पा रही है। आप जो बोल रहे थे भाषण में कि गरीब गुरबा भी ट्रेन में बैठे, इसका इंतजाम हो। भाड़ा बहुत ज्यादा है, 2000 रुपया भाड़ा है। 2000 में कौन जाएगा कलकत्ता? यहाँ 300 रुपये में आदमी बैठ के जाता है गेट पर। देखिए, भाड़ा तो ज़्यादा है, लेकिन सुविधा के अनुसार देखा गया है तो हम चाहते हैं कि कम दाम वाला भी टिकट वाला भी ट्रेन खुले, क्योंकि झारखंड या पूरे देश में गरीब तबके के लोग ज़्यादा हैं और ट्रैवल में थोड़ा दिक्कत होता है, उतना पैसा देने में सबके बस की बात है नहीं। इसीलिए हम चाहते हैं कि नीचे स्तर के भी लोगों को देखें। रियायत तो बरता जा सकता है ना, मान लीजिए जैसे जिनके पास राशन कार्ड है, बिलो the poverty है, ये तो केंद्र सरकार तय करेगी ना। आप आग्रह कर रहे थे, आप अपने सूबे के बारे में आप बात कर रहे थे, हाँ। कुछ तो बताइए, जो वहाँ बोले यहाँ बोलिए। नहीं, नहीं, वही तो हम बोल रहे हैं कि हम भी चाह रहे हैं कि उसमें भी कुछ नया नियम लागू करके कुछ उसमें रियायत करें। चलिए, ठीक है। ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱫᱚᱥᱟᱨ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱩᱰᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱱᱤᱛ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱢᱮᱱᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱣᱲᱟ ᱛᱮᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱥᱩᱵᱤᱥᱛᱟ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥ ᱴᱨᱮᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱯᱛᱟ ᱨᱮ ᱛᱩᱨᱩᱭ ᱢᱟᱦᱟ ᱜᱮ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱣᱲᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ 463 ᱠᱤᱞᱳᱢᱤᱴᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱤᱞᱤᱧ ᱦᱚᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ 7 ᱴᱟᱲᱟᱝ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱯᱩᱨᱟᱹᱣᱟᱭ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱᱫᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥ ᱴᱨᱮᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱣᱲᱟ ᱪᱟᱞᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ 2045 ᱴᱟᱠᱟ ᱞᱟᱜᱟᱜᱼᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱮᱥᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱦᱚᱸ ᱞᱟᱵᱷ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱯᱮᱥᱮᱧᱡᱟᱨ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱟᱠᱟ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱡᱚᱢᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮ ᱴᱷᱟᱶ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱩᱱᱠᱩ 1030 ᱴᱟᱠᱟ ᱴᱤᱠᱤᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱚᱱᱚᱝ ᱮᱢᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱫᱚ ᱥᱮᱛᱟᱜ 5ᱴᱟ 15 ᱠᱷᱚᱱ ᱜᱩᱱᱩᱨᱚᱜ ᱮᱛᱚᱦᱚᱵᱚᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱦᱟᱣᱲᱟ ᱨᱮ ᱛᱤᱠᱤᱱ 12ᱴᱟ 20 ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱴᱨᱮᱱ ᱜᱮ ᱦᱟᱣᱲᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ 3ᱴᱟ 45 ᱨᱮ ᱜᱩᱱᱩᱨ ᱮᱛᱚᱦᱚᱵᱚᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮ ᱧᱤᱫᱟᱹ 10ᱴᱟ 50 ᱢᱤᱱᱤᱴ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱩᱴ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱢᱩᱨᱤ, ᱠᱳᱴᱥᱤᱞᱟ, ᱯᱩᱨᱩᱞᱤᱭᱟ, ᱪᱟᱱᱰᱤᱞ, ᱴᱟᱴᱟᱱᱚᱜᱚᱨ ᱟᱨ ᱠᱷᱚᱲᱚᱜᱽᱯᱩᱨ ᱨᱮ ᱛᱤᱸᱜᱩᱱᱟ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾